मोर अर्थी उठ गे, मैं देखत रहि गेंव, सुते सुते अपन हाथ ला रमजत रहि गेंव। मोर हाल का जा अरे पगला, तैं नहीं सुने हस का? प्यार आग का दरिया है और उसमें से गुजरना पड़ता है। अब रोना वोना बंद कर अउ जल्दी चल, नहीं तो मरघट लग जाही। हव, लेकिन याद रखबे ना, तोर काम ला मैं करहूँ, मोर काम ला करबे भाई। अरे हव तो कहाथों ना, अब चल, जल्दी चल, उठ चल। हव। अरे मैं का कहत हूँ, गाँव वाला मन ला बला न गा, तब तो, है, कतक देर ले रखबो इहाँ? गाँव वाला मन ला सबो ला कहि दे हों गा, आत होही, एक कनिक देख लेवा। अरे मैं का कहत हूँ, अउ कतका बेरा ल देखबो गा, है, जा तो एक घाव जा, एक घाव गाँव वाला मन ला बला जा, जा बाबा जा। ले रे भाई, एक घाव अउ जात हों, है। अरे मैं का कहत हूँ बाबू, अउ लकड़ी वकड़ी बर कहे नहीं गा गाँव वाले मन ला? नहीं कहे कस लागत हे। अरे मैं का कहत हूँ, चल ठीक हे, मैं गाँव वाला मन ला लकड़ी बर कहि के आत हूँ, ओकर बाद फिर लग के जाबो, ठीक हे? हव। अरे यार, मस्त मौका रहिस हे, ए सेठ के बेटा ला कइसे भगान इहाँ ले, हैं? ये जब तक नहीं जाही तब तक बदला कइसे बनही? मोला डर लागत हे भाई। अरे डरा मत ना, डराबे थोड़े होही। अले ठीक हे भाई, जो करना हे जल्दी कर। कका, काय बा तोला एक कन बलात हे? मोला बलात हे? काय बा? नहीं जानों, गली कोती बलात हे कनिक। हव, इही करा एक कन देखत रहते। अरे ठीक हे ना, अब मैं देखत हूँ। अबे चल दिस भाई, चल, हमर करा एक कन टाइम हे, चल चल, जल्दी कर चल। फेर सोच ले भाई, मोला अभी भी डर लागत हे, अउ नहीं निकाले सकबे त? अरे हाँ निकाल लूँ ना, ते काबर टेंशन लेथस? चल चल, जल्दी कर, नहीं तो मन आ जाही। अले चल। अबे चल जल्दी भीतरी में घुसर जा। अब मोला डर लागत भाई। अरे चल जल्दी कर, ओमन आ जाही नहीं तो। देख के भाई, तोर भरोसा में खुसरत हूँ, निकाल लेबे ना। अरे नहीं लगे ना, चल खुसर चल जल्दी चल। जय बजरंग बली। अरे मैं का कहत हूँ, तैं इहाँ का करत हस जी? अउ मन कहाँ चल दिस? ओ मोला देखे ल कहे रहिसे, त एक कन देखत हूँ। अरे मैं का कहत हूँ, तोर बाबू कइसे नहीं आहे? हैं? जा तोर बाबू ल बला के आ जा। हाँ ठीक हे, बला के आत हूँ। काका, मोर बाबू के बला के आवत ले, एला मत लेगे रहू, हैं? अरे मैं का कहत हूँ, ठीक हे ना, लेकिन जल्दी बला के आबे। हाँ काका। लकड़ी वकड़ी सब बर कहि दे हों गा। चलो, लेगथन अब, चलो। अरे मैं का कहत हूँ, ओ बैसाखू के बाबू ल आवन दे, तब तो चार झन होबो, हैं, तीन झन कइसे लेगबो? ले ठीक हे, जल्दी बला रे भाई। अरे मैं का कहत हूँ, बैसाखू ल भेजे हूँ बलाए बर, आतेच होही भैया। अइसने घलो कोनो आदमी होथे का जी? हैं? 5000 के ला 50,000। पहिली जमाना रहिस, जब आदमी मन मितानी ला बड़ा ध्यान से निभात रहिस हे। मितान मतलब मितान, प्राण दे बर घलो तैयार रहय। आजकल के मितान मन तो प्राण ले में तुले हुए हे। बाबू, काला टेंशन लेथस फेर गा? अरे कइसे टेंशन नहीं लूहूँ, हैं? 5 के ला 50 कहि के वो सेठ घलो चल दिस, हैं? अब कइसे करबो? 50-50 हजार कहाँ ले वापस करबो? बाबू, हालांकि मैं जो करे जात हूँ, ते गलत हरे, लेकिन अगर ते मोर बात मानबे, त 50 का 5 घलो देल नहीं लगे। हैं? कइसे? का करे हस ते? ये सब बताए के टाइम नहीं हे बाबू, चल, तोला रद्दा में जात जात बताहूँ, बस तोला वही करना हे जे मैं कहूँ। अरे कहीं फंसे वसे वाला तो नहीं होय ना, हैं? अरे नहीं नहीं गा, चल ना, हैं, इहाँ अतका टेंशन वाला काम करके आए हूँ, चल चल जल्दी, नहीं तो सब बिगड़ जाही, चल। अरे चल। अरे मैं का कहथों, ये दे, यहू मन घलो आगे, चल जी, बोहे लाग चल, जल्दी लेगना हे भाई, टाइम होवत हे। ए काका, लेगे बर लेगबो, लेकिन एक ठन बात रहिसे, ए बाबू ह कहना चाहत हे। अरे टाइम होत हे गा बेटा हो, एला जल्दी धरा दे रतेव, तहन गोठियात रतेव, काय काय गोठ बात रहिस त। नहीं, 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 एला धरा देबो तहन कहाँ बनही, हैं? अरे मैं का कथों, काला नहीं बने कथस, हैं? मने फोर के बता। अरे वो पैसा वाला लेन देन हरे ना, तेकर नाम से नहीं बने कहत हे। सेठ कन ले मैं 50,000 रुपया उधार ले रहेंव गा। अरे मैं का कथों, तैं ती काम ला होन देन गा, तहाँ पैसा ला वापस कर देबे। अरे वही तो बात हे, मैं घबराहट में बताय ल भुला गे रहेंव बाबू ला। बाबू ह मोला फोन करे रहिसे, पैसा ला वापस कर दे गा अइसे कहिके। अब पैसा ला दरअसल मैं वापस कर डारे हूँ। हैं? ये तो सरासर अन्याय हे। पैसा ल कहाँ वापस करे हस गा? हैं? काली नहीं कहे पैसा ला वापस करे हूँ कहिके? बाबू के जाए के बाद कहत हस। अरे मैं झूठ नहीं बोलंव भाई, मैं काबर झूठ बोलहूँ? हैं? अगर नहीं, तुमन ला यकीन नहीं होत हे, तब पूछ लो ना गा, ये दे सेठ हर हाबे अभी, धराए तो नहीं हन। अरे मैं का कथंव, काबर मजाक करत हस, हैं? मर गे ते न कोनो गोठियाही, सेठ ला पूछ ले कथस। एक घांव पूछ लो ना रे भाई, पूछे में का जात हे, हैं? अगर मैं सचमुच पैसा वापस कर डरे होहूँ, त गोठियाही सेठ ह, बताही। अरे फालतू बात करत हे जी, हैं? नहीं करे हो, फालतू बात करत हे। चलो चलो, लेगबो चलो जल्दी। एक शब्द पूछ लेव ना गा, हैं? नहीं कही त फिर नहीं रे भाई, पूछ लो एक शब्द, पूछे में का जात हे? ले ना बाबू हो, एक शब्द पूछे बर कहत हे त पूछ लो, लेगे बर घलो टाइम होत हे। अरे मैं का कहत हूँ, हैं? जे चल देते कोनो गोठियाही गा, तहूँ पूछ ले कथस ते। काका, एक घांव पूछ लेव ना गा, तहाँ लेग जाहूँ, नहीं कही त। ले, अतका जिद करत हस, त पूछ लेत हूँ, ठीक हे? ले पूछ ले गा, सांच ला का आँच, हैं? दूध के दूध अउ दही के दही हो जाही। बाबू, बाबू गा, बैसाखू के बाबू हा हे, जे हमर कन ले 50,000 रुपया ले रहिसे, अउ कहत हे, ओह तोला पैसा लहुटा डारे हे कहिके। हव गा, लहुटा डारे हे? हव बेटा, पैसा ला लहुटा डारे हे, ओला मांग के परेशान झन करबे। बाबू, बाबू, ते हरस गा, बाबू, उठ ना गा। अरे मैं का कथंव, अइसने कइसे होही गा? जिंदगी में पहली बार हरे। अरे अउ नहीं उठे गा, सही के गवाही दे बर आ रहिसे, अउ तो चल दे। अरे मैं का कथंव, अउ का का देखे ल मिलही गा? हैं, चलो चलो, अब टाइम होत हे, चलो जल्दी लेगथन, चलो, नहीं तो उठ के बइठ घलो जाही। ले रे बेटा हो, चलो चलो। हाँ, अब लेग जाव भाई, चलो। ले चलो। अरे मैं का कथंव, राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। कइसे गांव के मन कोनो नहीं दिखत हे गा? एक कनिक ठाढ़ होके इंतजार करबो का? अरे मैं का कहत हूँ, चलो ना, उही कर देखबो शमशान में, चलो। अबे कतका समय निकालबे, तोर चक्कर में मर जाहूं कस लागत हे। अबे, अबे अंदर चल, अंदर चल। हे, मरवाबे का? अंदर सुत। अबे अंदर का सुतंव? कतका बेर निकालबे मोला? अरे रुक ना, मौका मिलन दे न तो, हैं? अरे मैं का कथंव, पागल हो गेस का रे? का काला बड़बड़ाथस? कहीं नहीं काका, अब्बड़ जोर से याद आत हे, तेकर नाम से मुंह से का का निकलत हे। मोर अर्थी उठ गे, मैं देखत रहि गेंव, सुते सुते अपन हाथ ला रमजत रहि गेंव। मोर हाल का जानबे तैं तड़पत रहि गेंव, सुते सुते अपन हाथ ला रमजत रहि गेंव। हाय रमजत रहि गेंव, हाय रमजत रहि गेंव। अरे मैं का कथंव, का का गाथस टुरा, चुपचाप रह ना। अब्बड़ याद आत हे गा, तेकरे नाम से गाना निकलत हे। अंदर से कोई बाहर न आ सके, बाहर से कोई अंदर न जा सके। बोलो कभी ऐसा हो तो क्या हो, बोलो कभी ऐसा हो तो क्या हो। मुझको दफना कर वो जब वापस जाएंगे। साले अंताक्षरी खेलत हस का? अरे मैं का कथंव, का काला बड़बड़ाथस रे? अरे मैं का कथंव, का का गाथस टुरा, चुपचाप रह ना। कुछ नहीं काका, चलो चलो। मौका मिलेगा तो मैं निकालूंगा। अरे मैं का कथंव, चुपचाप रह, चल चल। कइसे करबे बेटा, होनी ला कोन टाले रहिथे। ले आखिरी दर्शन कर ले अपन बाबू के। बाबू, तोर आखिरी दर्शन करे ला आत हंव बाबू। नहीं, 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 आखिरी दर्शन नहीं हो सके। अरे मैं का कथंव, काबर आखिरी दर्शन नहीं हो सके? हैं? आखिरी दर्शन करन दे बोपरा ला जला के पहली। नहीं काका, आखिरी दर्शन करही त सब गड़बड़ हो जाही। सीधा आगी धराव अउ भागो इहां ले। अरे मैं का कथंव, ए टुरा पागल हो गे का? हैं? आगी धराव अउ भागो कथे, कइसे से धरा के भागही? कइसे उल्टा उल्टा गोठियाथस रे बाबू, हैं? आगी धरा के कोनो काबर भागही? पंडित ह किहिसे उल्टा होके धराना हे अउ सीधा जाना हे, पीछू मुड़ के नहीं देखना हे किहिसे। अरे मैं का कथंव, ले जी धरा चल, आ चलो। अब तो आगी घलो धराय के तैयारी होगे साले, अउ कतका बेर निकालबे मोला? अले जल्दी आगी धराथन, चलो। बाबू। अबे, अबे, धरा धरा का साले हो, तिपत हे। अबे उठा ना, निकाल ना रे। अरे मैं का कथों, काय आवाज करत हे? काका, सब उल्टा हो अउ जाव इहाँ ले, मैं देख लूँ नी लगे। चलो रे भाई, काबर कहात हे ते, उल्टा हो जाव सब। काका, चल अब तैयार। एक, दो, तीन। सब चल दिन कस लागत हे। चल दिन, चल अब आगी ल बुताथों। बुता, बुता। ए तो बरत जात हे। कल्लू, तोर राम नाम सत्य हो जाही कस लागत हे। कल्लू मोर भाई। भूत, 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 भूत। अबे मैं भूत नहीं हूँ, मैं निकल गया हूँ बाहर। मैं तो बाँच गया भाई हो, लेकिन सेठ के, ओकर काय होही, जे घर में परे हे।